वैसे। ये देखो क्या कर रही है वो। ब्रेकफास्ट में भी ये खाती हूँ, पालक सारा का सारा कैफे ना मतलब लेटस भी है, मतलब मिक्सअप हो गया था शायद सीड्स। अलग अलग क्यों नहीं लगा, एक ही साथ में लगा दिया तुमने? क्या ये मिक्स हो आ गया शायद। सानफ्रामबो जाबाय थायो आङो फुङावबो ब्रेकफास्टजों दावदैयाव होनानै भुर्जि बानायनानै एवफ्लेनानै जानो मोजां मोनो। सिरि सिरि आंखौ गारखांनानै जाखोमादों। दालाय नोंलाय मोनजाया मा? दिनैसो फार्स्ट जागोन माथो। आंथ' दिनैसो फार्स्ट मोनजागोन ना। मानो दाख्लैफोर मा जाबाय थाया ब्रेकफास्टआव मैया? वो ब्रेकफास्ट में जो ब्राउन ब्रेड में जो बना के दिया। ना चाहिए नहीं वैसे, सूप के लिए चाहिए। दा थारमाने जोङो चिकेन सूप जानो नागिरदों आरो मोनायाव, ओंखायनो बाय होदेरनो थाखाय खाबाय आं माखासे। जा मोजां बारसिगोन। इधर लाना वो फ्लैश अंधेरा हो गया ना, दिखाई नहीं देता। फुङावनो दै होदोंमोन आङो, रानफिनजोब्बायसो। बेलासियाव होनो बावबायना दैखौ। जाहैबायसो। आराम से तोड़ो ना ये। हाँ दर भी जासिगोन दाहाय। लवंग खाना लवंग। लवंग खा। सूप ही तो बनाना है ना, ज्यादा थिक नहीं बनाना है, काफी है वो। एक एक तोड़ता है। ये खच्चर ले ले इसको। अंधेरा हो गया। तो अच्छे ना रान बैठे यार। 4 बजे तोड़ने के लिए बोला था मैंने। बाहर से आके थक गई थी। लोपनिफोरखौ खालि खालामना होबा रोदोमगोन, खानाया मोजांसो मोनथिबाय। गिदिर गिदिरखौ जाग्रोजोब्बाय, बिलाइआ दा फिसा फिसासो थाजोब्बाय। रोदोमोना फालेङा। रोदोमना रोदोमाथाय। केमिकेल हासार होनाय नङा, अर्गेनिकसो, सब अर्गेनिक। ओइ भिन्दिया जायासै ना नै फांसेल' गायखादोंमोन नै। भिन्दिया गैया। हायाखै खिन्थु थाइसिगोन। फांसेल'। हो गया ना? ये देखो। अरे बांद्राय माबा थाखै लिरनाया। इधर ले लो ना। सॉरी मानसिखौ लानो बुंनो। YouTube में थंबनेल लेना है ना। फोटो लूं? नहीं बाद में स्क्रीनशॉट। फोटो यहाँ से वो हो गया ना ये। हाँ अंधेरा ही हो गया। दिख रहा है मुझे? दिख रहा है? हाँ वो है ना? हाँ ओके थैंक यू। नों मानो पोज होबाय थादों ना, वीडियोस लादों आङो। नहीं वो क्या फोटो लेना है? नहीं होगा वही वहाँ से वो स्क्रीनशॉट कर मा गुसु गुसु मोनदों बिलाइ लांबाय आं। थंबनेल लेना है, थंबनेल ऐसा। जाबाय दे। ओके गुड। चलो बेखौ बख'। बेखौ दा रुग्रोनानै लागोनसो, मानो होनबा गोरा गोरा। थोड़ा ऊपर उठाओ, यहाँ नहीं दिखते है ना। क्या दिखा नहीं दे रहा क्या? दिख रहेगा, चलो करो। ये चिकेन माने रुनानैसो सुखादों आङो दे, एसेल' लाखादों क्वान्टिटिखौ। सुगावथ' बारा नांखाया नालाय, फिसा फिसा खालामनानै होखागोन दायो। बेखायनो आङो दा बिनि सिगां आं बेखौ रुग्रोनानै लागोनसै, एसे गोरा गोरा। बेखायनो गोलोमजोब्बाय, सॉरी बहुत गर्मी है यार। वैसे भी मेरा हेल्थ ना ठीक नहीं है। क्यों अच्छा नहीं है? गर्मी की वजह से या? इधर आना जाना हो रहा है ना काफी सिलसिले में, यही प्रॉब्लम हुआ है। और 15 अगस्त को फुटबॉल भी मैच था, पता नहीं खेल पाऊंगा कि नहीं। इतना उम्मीद लेकर के बैठा रहा, मुझे तो नहीं लगता कि खेल पाऊंगे। अभी भी चलो कोई बात नहीं, करो क्या है। हाँ दे दो सूप। मैं पीने वाला खाने वाला इंतजार कर रहा हूँ, कब पकेगा कब। ये मेरा वाइफ मेरे लिए सूप बना रही है। मेरा पर्पस ही ना छूट रहा है। चलो फ्रेंड्स को ऐसे ही लेते हैं। नहीं कुछ बोलने वाला, वैसे मतलब 5 सूप मैं क्यों पीने वाला हूँ, मेरा मतलब थोड़ा बुखार हुआ था 4 दिन से, तो थोड़ा मिर्ची ज़्यादा दे करके बनाओगे ना
खा नहीं सकता हूँ ज़्यादा मिर्ची, फिर भी वो मेरा देहाया एसे माने संजागोन नामा होननानै बानायनो होदों आरो दिनै एसे मोजां मोनदों। 15 आगस्टआव फुटबल मेचबो दंमोन, नायनो मा जायो, गेलेनो हायो ना हाया। आज कौन सा डे है? 10 है शायद। आज 10 है और 5 दिन बाकी है ना, 4 दिन बाकी है। शायद इस 4 दिन में अच्छा भी हो सकता है ना। जों साना राउंड ना बोला को माले सांस में मैं तो वो रुपए ड्राई हो गया था कौन अब इस दिन हम बच्चे से आते हैं जो खान को मिला गार्लिक जिंजर देना है अब एक को होगन गोलमरिच देना होगन दा नाफेदों चलो और क्या बाकी है? गोलमरिच से ब्लैक पेपर ओमफ्राय सामब्राम गोजा बानलु होआखै बेखौ आं खोबफिननानै खनसे गाबहोबावगोन आङो खनसे बा खननै एसे थिक लोंनो लुगैयोबा कर्नफ्ल'रखौ एसे होबानो जाबाय दैजों लगायनानै बाव आं कर्नफ्ल'रखौ होला एग वाइट होदेरगोन आङो एग वाइट नाथाय बै गोमोआ एसे थादेरबाय दालचिनी पाउडार एसे होनि जाबायानो ओमफ्राय अरखौ फिसा खालामनानै दसे खोबहाबनानै दोनथ'नोसै ओमफ्राय सार्भ खालामसै बुजिया आंनि टेस्ट खालामनायदो वाह बिराद ताजा हाला आंबाय थ' एसेयाव लादो एसेयाव चलो हाला रुमा एसेयाव जायासै इतना घटिया लग रहा है ये चीज को घटिया खुद को टेस्ट कैसा लगा यहाँ से ठीक नहीं दिख रहा है बताओ बहुत टेस्टी है सब कुछ सही हुआ है ना नमक भी ज़्यादा नहीं हुआ है बस इसको थोड़ा सा मिर्ची चाहिए हाँ मिर्ची थोड़ा सा चाहिए था क्योंकि बस रात को ज़्यादा मिर्ची नहीं खाना चाहिए टेस्टी है हेल्दी हुआ है बहुत बहुत हेल्दी हुआ है बे खत्म करते ना दिनै बावहायनो फोजोबनोसै भिडिअखौ नायनायनि थाखाय थैंक यू एंड लव यू बाय